आज सम्राट अशोक बुद्ध विहार में कठिन चीवर दान के साथ साथ विविध कार्यक्रम करके बहुत सारा पुण्य अर्जन किया। इस पुण्य के अनुभाव से बुद्ध, धम्म, संघ के अनंत गुण धम्म और आशीर्वाद के अनुभाव से विशेषतः परम पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के गुरु जो चंद्रमणि महाथेरो है, उनके उत्तराधिकारी शिष्य जो भदंता ज्ञानेश्वर महाथेरो, उनका जो काल कथित हुआ है, निधन हुआ है, उनको भी ये पुण्य द्वारा सुगति प्राप्त हो, दुख मुक्त निर्वाण प्राप्ति के लिए ये पुण्य हेतु हो, कारण हो। साथ ही साथ सभी के जीवन में बुद्ध का आशीर्वाद, धम्म का आशीर्वाद, संघ का आशीर्वाद हमेशा हमेशा रहे, ऐसी कामना करते हुए बुद्धवाणी पाली गाथा द्वारा पुण्यानुमोदन करेंगे। सभी जन बोलिए, साधु, साधु, साधु। Idaṃ vo ñātīnaṃ hotu, sukhitā hontu ñātayo. Idaṃ vo ñātīnaṃ hotu, sukhitā hontu ñātayo. Idaṃ vo ñātīnaṃ hotu, sukhitā hontu ñātayo. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ, sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ, sabbe sattā anumodantu sabbasampattisiddhiyā. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ, sabbe bhūtā anumodantu sabbasampattisiddhiyā. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā, maṇi jotiraso yathā. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. सभी का मंगल हो, सभी का कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो।